राखी बांधिल मो रखिब मान ये पछे हाय सांग माने स्वागत आपण मान को मोर ई ब्लॉग चैनल रे। आज होजी रक्षाबंधन राखी बांधा तो मो भौणी का समस्ते आसी सारे राखी बांधिया बर्तमान ये देख से बोईजी मो जितुदा बोईजी सब सजबाज हो सारे बांधिया आम राखी बर्तमान ये हूँ या ना हूँ महालमांडा ये हूँ सबुठ बड़ भाई आबुजी ये हूँ जन सबुठ बड़ भाई घर मित्र तापरे ये बांध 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 बस आस आस बस गामछा दो आस बस मो आगे कुछ कर दे छद छद राखी बांधी गोटे फोटो रहिबो गामछा बांधी फोटो नुहे डायरेक्ट वीडियो रहिबो डायरेक्ट नेट रो वीडियो रे लोक देखियो तुम देखियो खाओ शिव नहीं आ जण नहीं तो गोपाया देखा नहीं रुई तो पड़ी छी गोपाळा काई के बे हो गोपाळा कथा हमर तो मन नहीं तुमर मोल नहीं आमकर मोल रहिबनी कि देखी बेला काली हिसाब करी आना बोला राखी सब गोपाळा कथा मन नहीं लखना भाई ढेर नहीं माने राखी बना ना आगर सब थिला नहीं ताई फोन ताई पैसा बाटाणी आई छी सेठी दुटी हमर दुटी के आवे आ सेठी गोटे भाई अछि मैं तो मां से उठा वीडियो कर से जाने रानी भाई तते हाय सांग माने ये होची हमर सबुठु घर मित्र बड़ भाई ये होची मझिया भौणी ताको ना मधु पैडा सोशल परडा ये होची मो सब ये होची मो मझिया भौणी ये होची बड़ भाई पर मझिया भाई तापर हमर सब तपन भाई तो तपन परडा ये होची आम मो पुत्रमणि फूल कान रो बर्तमान हमर मझिया भौणी दीर्घ 20 वर्ष पर हेगला राखी बांधुची सी दुभ घास आनी की बड़ भाई कान मूल रे मारी दउची हाय गाइस कहलु ना ना हाय संग माने हाय सांग माने हाय गाइस भाई कर दे आ तो पोर इंटरनेशनल दलनी हाय पेलुआ माने ये वर्तमान मो काकी अंग बाप दाकू जिबे भारी पड़िले साड़ीटा पूरा बढ़िया ହେଇची चकाचक ହେଇची सो स्वीट सो नाइस वेरी नाइस वर्तमान ये हमर मो मझिया भौणी पुओ भेंडू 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 वर्तमान तांकर वर्तमान काका पळे गले बबुली गई बबुली आसिन के बबुल सेटा घर से माने बबुल तापर हमर जित्तू भाई किए आपड़े पे से कोन के पहला 10टा वाला को पहुंची तो 10टा वाला छाती बगर उतर वो कानी बसनी एमनी बांध बांध सरू तापले तू बस एमनी बांध बांध आगो सब बांध मार रे तो आगो बस आगे एटा दीदी भेंडू साइड को सुनी बसी पर बंदा पना राखी बांधिल मो रखिब मान सभा सबुठु बड़ भाई भौणी विपदे आपदे सा हब एटा होजी लिपि दी कह एटा होजी एड़ा हमर बड़ भौणी सभा घर मितरु बड़ भौणी लिपि दीदी ठीक दका सुडी बांधाला ठीक बांधा ये होजंदी हमर मझिया भाई बड़ भौणी राखी बांधा चलची वर्तमान सी आसी पारि नहीं तार असुविधा जगु सी आसी पारि नहीं तेणु हमर मझिया भौणी बांधु जछि तो खट भांगी ये रकम हिजी तो उसके देख ले एबाड सब बांध रे बोले जी छा साड़ी बे मिठाई देखा आवला कतर थरे कोल्लु मडा त मिठाई देख केते गुला कोई बोला बरा कला वर्तमान लालिया कला धोबला रंगीन रंगीन हमर मिठाई हाथ में नहीं दिया यस
ସେଇ ବାନ୍ଧ ହଁ। ଏମକା ସିଏ ଆସି ତ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବ ଥରେ ତ ସବୁବେଳେ ବାନ୍ଧବ ଦେଇକି ଥରେ ତ ବୁଲେଇ ହଁ ଏକାବେଳେ ବାନ୍ଧବ ହଁ ସେ କେତେ ଥର ବୁଲେଇବୁ କେତେ ଥର ବେ ସେଇ ଏକା କଥା ହେଲା ଏକା ମୋର ତ ରାକ୍ଷୀଟା ମୁଁ ବାନ୍ଧିନି ତା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବ ତାର ଗଙ୍ଗା ତ ତା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବ ଏଟା ଦିଦିରେ ମିଠେଇ ଖାଅ ଓହୋ ବର୍ତ୍ତମାନ ମିଠେଇ ମିଠେଇ ଖାଇବା ବର୍ତ୍ତମାନ ବର୍ତ୍ତମାନ ମିଠେଇ ଖୁଆ ଚାଲିଛି ମିଠା ଖୁଆଟା ଦେଖା ଦେଖ ସବୁ ରେକର୍ଡିଂ ହଉଛି ତାପରେ ଇଏ ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ମଝିଆ ଭଉଣୀ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧା ଚାଲିଛି ବର୍ତ୍ତମାନ କୃଷ୍ଣ ରଜନୀଗନ୍ଧା ରାକ୍ଷୀ ସିଏ ଟିକେ ଫୁଲ ଫୁଲ ତେଣୁ ବଡ ଭଉଣୀ ପରେ ମଝି ହେଲା ତାପରେ ସବା ସାନ ମୁଁ ଭିଡିଓ ସୁଟ କରୁଛି ତା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧନାକୁ ଆଉ ସବୁ ରାକ୍ଷୀ ନୁଚି ହେଲା ଗୋଟେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧନା ଆଉ ଦୁସୁନି ବଡ ଭଉଣୀ ରାକ୍ଷୀ ସବୁ ତ ସେଠି ପଛେକି ବାନ୍ଧନା ହେଇଯିବ ସେଇ ଯୋଉ କାଇଦା କରି ବଡ ରାକ୍ଷୀ କିଣିଛି କହିଲା ମୋ ରାକ୍ଷୀ ଦେନା ଦୁସିବ ଟିକେ ପଛେକି ସେ କଥା ନୁହେଁ ମତେ ଭଲ ଲାଗେ ଆଉ ଭେଣେଇ ବି ଏଇ ରାକ୍ଷୀ ଆଣିଥାନ୍ତେ ସେ ବନେଇ ପାରିଲେନି ପୁରା ହାତ ଫୁଲ ହେଇଯିବ ରାକ୍ଷୀର ଏତେ ବାଟ ଯା ରାକ୍ଷୀ ହେଇଯିବ ଦେଖିବ କେତେ ଜଣ ଭଉଣୀ ଆମ ଆଉ ତ ଗୋଟେ ଦିନ ରହିଯିବ ଇଏ ଆମର ଦେବୁ ଲିପି ସବୁଦିନ ମୁଁ ତିନି ଚାରି କଟିଆ କାଳେ 3-4 ବର୍ଷ ବାନ୍ଧିନି ତାପରେ ଆମର ତ ଏଠିକି ଆଉ ପାଏନି ଆଉ ମୁଁ ଏଠୁ ଜିମା କରୁ ହେରି ମୁଁ ଫୁଲମଣି ଯେତେ ଆସ୍ତେ ଘିନି ଉଥାଏ ରଜନୀଗନ୍ଧା 2-3 ବର୍ଷ ବାନ୍ଧିନି ଶୁଭଟା ହଉଛି ଭାଇ ଭଉଣୀ ଥିବ ନା ଜଗା ଥିବ ବାନ୍ଧା ହୁଏ ବର୍ତ୍ତମାନ ମିଠେଇ ଖୁଆଣି ଚାଲିଛି ବଡ ଭାଇ ସବା ପ୍ରଥମ ଖାଇଲେ ତାପରେ ମଝିଆ ଭାଇ ତାପରେ ଆମର ସାନ ଭାଇ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଣାମ ସିଷ୍ଟମ ବର୍ତ୍ତମାନ ଆଶୀର୍ବାଦ ଦିଆ ସମୟ ବେ ଆଶୀର୍ବାଦ ଦିଆ ଜିତା ବର୍ତ୍ତମାନ ସେ ଗୁଡ କତରୁ ଆଶୀର୍ବାଦ ନଉଛି ବେ ମୁଁ ଏଟା କହୁଛି ଏଟା କୁହାଉଛି ଗାଈ ମାନେ ଜାଣିବେ କିଛି ଜାଣିପାରୁନି ସର୍ବ ସୁଖୀ ନିରାମୟା ସର୍ବେ ଶାନ୍ତି ନିରାମୟା ମା କଷ୍ଟ ଦୁଃଖ ହୁଏ ଆଉ ଡାଇଲଗ ମାନେ ଭିଡିଓ ଭିଡିଓ ଫୁଲ ହବା ଦରକାର ବହୁତ ବଡ ହେଇଯିବ ମୁଁ ତ କାନ ମାନେ କେତେ ଦୁସୁଛି ମତେ ଠିକ ଦିଶୁଛି ପୁରା ବାମୁଣର ରହ ସାମକାର ସରୁ ତାପରେ ତୋର ହବ ବର୍ତ୍ତମାନ ଗଙ୍ଗା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବ ବର୍ତ୍ତମାନ ଗଙ୍ଗା ଆଇଲା ମୋ ଫୁଲ ରାକ୍ଷୀଟା କାହିଁ ହେଲା ଆମ ଆଉ 2 ଜଣଙ୍କର ଟିକେ ରହ ପଡିଯିବ ଏଟା ତ ଆଇଗତ୍ର ଦେଇଦେ ଏଟା ତ ଆଇଗତ୍ର ଆগে ଦେଇ ଏଦେନ ଦେ କିଏ ଆଉ ସିନ୍ଦୁର କେଇଠି ଲଗଉଛୁ ତୁ ମୁଁ କହି ପାରିବିନି କିଛି ବର୍ତ୍ତମାନ ଇଏ ବଡ ଆଇଲେ ବଡ ଦିଦି ସିଏ କହିଦବୁ ହେଲା ସବୁଠୁ ବଡ ଦିଦି କହିଦବୁ ଏରକମ କହିଦେ ବସି ପଡବେ ଏଇ ବସି ପଡ କାହାକୁ ଦେଖଉଛୁ ଭିଡିଓ କରା ହଉଛି ତାପରେ ଆମକା ରାଖିବ ବୁଝି ରହ ଛୁଆ ହଲି ଯିବ ତ ମାମ ବକିବ ଗଙ୍ଗାଣୀ ଭାଇ ଭଉଣୀ ତୁମର ଏତେ ଲେଟ୍ କେନା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବାର ତୁମେ ଆଗେ ବାନ୍ଧଥାନ୍ତ ନା ଆଗେ ତୁମେ ବାନ୍ଧିବା ବେ ରହ ବକି ବସି ହଲିଆନି ବେ ମୋରେ ଫୁଲଟା ଫୁଟି ନାହିଁ କି ଫୁଟିବ କାଲିକି ଫୁଟିକି ଅଛି ତୋର କାଲିକି ଫୁଟିବ ସେଟା ଆସ୍ତେ ଫୁଟିବ ରହ ସେଟା ଭଲ ହେଇଛି ମୋର ଏଟା ଫୁଟି ନାହିଁ ଏଟା ଫୁଟି ନାହିଁ ଦେଖ ସେଟା ଡବଲ ଷ୍ଟେଲ ହେଇଛି ଭଲ ଭାଇ ଏନକର ଦେଖ ଏଟା କଣ୍ଡୁଟା তোমার পছা ফুটিব দেখেব না এটা কোনটু এ আগে জানো বল মনসন যাও এগুলা তুই ফুটলা এই গলি পড়তি কি রাখি বাদ দিব সেটা ইয়ে স্ট্যান্ড रो আনা হলা রাখি তুমি মানে পিঁধো তুমি মানে আজ মোর তো ভাই যাই পারুনি আনি পারুনি ମୁଁ ବି ଯାଇନି ଦାଦାଗିରି ହେଇଯିବ ଅଛି ବେ ୟାକୁ ଦେ ଦେ ଯିଏ କେଇଠି ଦେଖଉ ଯିଆ ତ ହାତର ପୁରା ଠିକ ଫୋକସ କରୁଛି ये जाने फोकस कैमरामैन ଅଛି ନା ଠିକ ଅଛି कैमरामैन हाथ को फोकस करो आ तू भाई हाथ बांध दे ମିଠେଇ ଖୁଆଇବ ଦେଖ ए भाई हाथ सा भाई हाथ बांध दे ରହ खुली दे रोह टिके दम धर सब आस्ते आस्ते जण जण सारू साइलेंट साइलेंट वीडियो सब साइलेंट जण जण सारू साइलेंट बेसी कथा कोन को सब साइलेंट रो
मझिया मामू को देखा ए गुपाळ काहे की बाल नाही से कट जाई रुते शिवादार आ और सेम का देरी हो मुते दे दुनी हमने पळेबे ना के तू बोइछ के हदान से मत दउ दिन सानो मामू तू ना जाओ किंदी बोइछ छ ना मन न जाना जे तोर किछि कहू जनी भाई हाथ सब राखी बांध छ कोई बत किछि कहू जनी तू कोई छ राणो रहिला हम ए भाई तो मोर रहिला राण समदा विपद तो साव सो भाई चलला मोर दीर्घ षष्ठम प्रणाम के सान मिठाई खाई के दम हो वाह वाह सान भौणी हो बढिया भाई बोल था आमर किछि दरकार नै खाली विपद आपन भाई माने के साहाय्य में द्वार पर ठिया हो तो खाली ठिया होई पड़ियो आ किछि दरकार नै ना मोर किछि मोर सेति को भी दरकार नाही मोर खाली भाई माने भलो था उन्नति करू मोर आ किछि दरकार सब बेले ए रकम कळी करू आमकर दरकार नै भाई किछि ना याकु तो का मु होगो नै भर दूजी खाली भाई माने मोबाइल किछि जानि से तो दो गंगा वर्तमान पैडा घर सबुठु बड़ भौणी जे सभा प्रथम बड़ भौणी होची दी संजुआ दीदी बांधिया कथा तेणु बांधिबा कथा सी टिके लेट ता जेतु सान भौणी ठुकुल ठाकुल वर्तमान सान जे ता ठुकुल ठाकुल सुई के आसीबारु लेट हे जाईची से पारादीप रु आइला लैंड करला राखी बांधा गीतटा भूली जाउचंदी वर्तमान गीत काई काई बांध भाई तते मोर मु बदल बदल का दूजी बे चंदन टिक्का मार दे सिंदूर टिक्का मार देला के बे मुई म हाथ रो तारी पर छे दी जे टिका मार दे लंबा दिया हुए मु देइथनी कि सुंदर सजई नहीं यही दई छी टिका ये जाने नहीं ये बांधा जाने नहीं गंडगोल कर दी अच्छा सामने नी टिक्का मार देलु भाई मु लंबा रो देइथनी हां मु देखि देख जिद्दा देई देखुनी देख आ लंबा मु देइची ता ऊपर चंदन मु देइची मु चंद्र नहीं ना जन जन का सारी दे ये देखो जी देखो कर कौन राखी राखी मैं राखीटा खोल बे स्टेशनरी वर्तमान आमर आउरी दुई भाई आसी नांती से काम रे जाइचंती हमर सब हिसाब राइ जे गोपाला धरि के नथि हेला तुम की हिसाब रे आनी तो मोर किछ कोइ हां ठीक अछि तो हां ठीक अछि ना केतरा तिनकी आ शिवादार गोटे गोपाल ठीक अछि गोपाला कथा मत वर्तमान कृष्णा दी कैमरामैन करू मु जाउ छी उसे छाऊ किचन छाऊ जाऊ अछि किचन सारा बे काठी कटे कोने भले त एमने सब केने दूब घास रो दबु तो मु तो दूब घास रो देइथिनी ये से तो टिक्का मार दिया है तू सेइडा को टिके घसी दे ऊपर को आउ देखते हो आ किसे करमी से प्रथम गंडगोल कर दी जाओ किसे करमी मैं बे प्रथम मु आ ऊपर को देना हां सेइडी से एडी गल टिके छुए दउ हां हां सब दी टिके छुए दउ जी आ चंदन तो सुखी हलानी जोड़ो ना एतर तू तो ता कोई आउ तो भाई हातर आउ तो बबुल दादा हातर बांधु न पळेला नी ना मु पे जोळ खाइ मिठा खाइ के पाट पड़ी के हेरा जोळ भी काई है जोड़ाना बे तोर पुतला दे मा उडे इसमें बाहरी पले जे रुसे करे जे किसना रहइबो ना एडा मु गंगा आइची भाई मन का हाथ रे राखी बांधे मु रांधी खाइमी से जीव जे बुबा ना हां बिकळ गुज में शिवादार होइबोनी से तार कहला खराळ को राखी बांधी ता गम न ना ना मु जिमी का का ए हमर जे आगरू दो सरियाला तो अब संभव वाला जे दौड़ा का होता है ऐसा हुए नहीं तो हबो संजय बाबू चढ़ाई का चढ़े लगा हबो मार दी टोका पाई रडे केडी की सांगा तो से जा चिकन भाई पकड़ के पानी तो खराब कर से पानी दे बर खेला करिया लागो ना हे थाउ अच्छी चंदन आउ दे कियान तक से मुंह जानी कर तू सजाई की बस नाला गली पड़ी नेइथिनी आइडी खटक रे रखतिनी कोडा लागुची करा तो मोहरी पान ए खटक रे रखतिनी तो
ପଡିଛି ଏଇଠି ତ ଏଇଠି ହଁ ତାହେଲେ ବାବା ଖାଇ ପିଇଛନ୍ତି ଦେଖ ମତେ ଗୋଟେ ଖାଇଦେନି ମୁଁ ହେଇ କଡା ତ କଡା ହଁ ଏଇଠି ଦୁଟିଆ ପଡିଲା ସେଇ ଦୁଟିଆ ନାକର ଲାଗିଯିବ ବେ ସିନ୍ଦୁରଟା ପାଣି ଭାସିଛି ଦେখ କିଚେନ ସାରା କେଡି ଯାଇଲୁ ଏଇଠି ଯା ଗାଇଜ ଆହୁରି ରାକ୍ଷୀ ଅଛି ଆହୁରି ବାନ୍ଧା ହବ ଏତେ ବାଟ ପୁରା ଫୁଲ କେତେ ଭଉଣୀ ଦେଖ କେତେ ଭଉଣୀ ତାହେଲେ ଚିନ୍ତା କର ବର୍ତ୍ତମାନ ଚାଟିଆ ବାନ୍ଧା ହେଲା ଆଉ କେଇଠି ଅଛି ତ ଭଉଣୀ ମାନେ ଆସିବେ ଆଉ କିଏ ଆରେ ମୋ ମାମୁଁ ଝିଅ ଆ ଜୋସନା ଦେ ଆଗ ସୁମି ବାନ୍ଧେନି એકલા ଜୋସନା ଦେ তুমি আনেন না ନା ଆଇଛି ତ ଏ ବର୍ଷ এবারে চাপি বাঁধ আমার কেঞ্চি কেঞ্চি বাঁধিব খুলুছি এটা তু বাঁধি দেবু তো ଯାଇଛନ୍ତି ମାରା ଆଜି ନା ବାପି ତ ନାହିଁ ତ ନା ମା ଆମର ଛୁଆ କହିଲା ତା ହାତରେ ବାନ୍ଧି ଦେ ଡାଲେ ଟିକେ ସୁନ୍ଦରକା ଦେଇଦେ ଟିକେ ଭାଇ କପାଲ ସୁନ୍ଦର ଦେଇଦେ ଆମର ଦବାନି ତୁ ଟିକେ ଦେଇଦେ ଦେଇଦେ ତା ମଥାରେ ଟିକେ ସୁନ୍ଦର ଟାଣି ଦେ লম্বা টান দেবো ସିଏ ଫୋନ ଲାଗି ଚାଲିଲାନି ସିଏ ଫୋନ ଲାଗି ଚାଲିଲା ବେ ଦିଆ ହୁଏ সুন্দর দে হ্যাঁ ঠিক ଏ ଚାକୁଆ ବେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧନେ ସିନ୍ଦୁର ଦିଏ সুন্দর দে ଟିକେ নে কটরা কটরা ବେ ଦିଆ ହୁଏ ଦିଆ ଏ ତ ମାମୁଁ আর কাকি না দেখুনি ଆ ଦେଖ ଏଇ ରାମ କର ଦେ আম করে আম করে ভাইকে দিয়ে দে ভাইকে দিয়ে দে ଆ ତାକୁ ଦେଇଦେ আরে রাখো দাও আরে ভাই পিনছি দে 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 শুনে দে এটা চন্দ্র নাকি দিয়ে দে ভাই কপাল দে তোর না রক্ত মানে লাল রকম সেই রঙ ମଥାରେ ନ ପିନ୍ଧୁ তু চন্দ্র হাত রে দে সব হাত রে যা এই চন্দ্র টিকে লগে দে ভাই কপাল আগে এই ভাইকে দিয়ে দে বড় ভাই দে ডরি ডরি দে দে লগা তো তো লোক কে এডি তা চুড় রহি দেখে সুন্দর এর উঠা উঠা হাত রে উঠা এই হাত দে হাত দে গছরে উঠেছে নাই উঠা দে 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 সে কিছু পিন্ধিবনি দে ଟିକେ ଚାଉଳ ନେ ସାଦା ମଥର ଟିକେ ଚାଉଳ ପକେଇ ଦେ ଚାଉଳ ଦେ ୟା ମଥର ଆଗେ ଦେ ଆମ ୟାକୁ କୃଷ୍ଣାପୁକୁ ବସଲାନି ହଁ କୃଷ୍ଣ ପକାଇ ହେଲା আরে এর এর তোর কো ତୁ ଲାଷ୍ଟ ଏମନେ ଆଗେ ମଥା ଖରାପ କରିଦଉଛନ୍ତି रो ୟାକୁ ପଚାର ଭାଇ ମଥର ଗୋଟେ ଫୁଲ ଦେଇ ଦେ କି କେନ୍ଦ୍ରା କହିଲା ମୋର ଦୁଇ ଦିଦି ଆଉ ଇଏ ବାନ୍ଧିବ ତ ଦୁଇ ଦିଦି ତିନି ଦିଦି କହି ପାରୁ ସେ ଫୁଲ ଯାକ ନ ପଡେ ତଳକୁ ସେ ଫୁଲ ମୋ ଥାର ରହିବ ତେଣୁ ରାନୀ ଫୁଲ ଦେଇ ନ ପଡେ ଦେ ତୁ ଏରକମ ଧର ଛୁ ମୋ ହାତର ଧର କି ଛୁ ଭାଇ କି ବନ୍ଦା ପନା କର ରାନୀ ଦିଦି ଇଏ ଦିଦି ଆଉ ତାପରେ କହିଲା ଇଏ ବାନ୍ଧିବ ଆମ ଝିଅ କଥା ବୁଝି ନାନୀ ଭାଇ ଭଉଣୀ କି ରାକ୍ଷୀ ଦୁଇ ଭାଇ କି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧୁଛୁ ତୁମେ ତ ଯା ବାଡ ପଇଛ ଭାଇ ମାନେ ବି ଜାନେ ଆଡ କୋଳେ ମୁଡି এটা সে ভাই কি বাঁধে সে ভাই কি বাঁধে তা রাখি সেটা ଛୁଆଙ୍କୁ ବସେଇ ଦବ ସିଷ୍ଟମ କରି ସେମାନେ ଜାଣତିନି ସିଏ ଆଗ୍ରହ ପାଇଛି ଘୁରି କରିକି ଠିକା ଦେଖା ସେମାନେ ଜାଣେନି সেটা ଭାଇ ତତେ ମୋର ରହିଲା এটা সে ভাই যে বে বাঁহাত বাঁধে বাঁহাত বাঁধে জিতি দিলে না কার এটা কার কাম কে বাঁধিব এটা তার ও চাকুয়া বাঁধে ଝିଅ ଦେଇଛି ସେଟା ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଦେ সেই বাঁধু সেই বাঁধি দেনে ହେଇଯିବ সেই বাঁধু সেই হ্যাঁ কি কইছি ବେଶୀ କଥା କହୁଛୁ ତୁ ବାନି তুমি জানানি নি ହସ ଲାଗୁଛ ଯା ପେଳ ଗୋଟେ ବାନ୍ଧିଅ হাত রে বাঁধে ପ୍ୟାଣ୍ଟ ଖୋଲ ତ ପେଳ ବାନ୍ଧିଆ ବାନ୍ଧି ପାରୁନି কইনি বাঁধি তো দুই ভাই দুটিয়া তিনটিয়া ତା ପେଳ ବାନ୍ଧିଅ ତା ପେଳ ବାନ୍ଧିଅ ପ୍ୟାଣ୍ଟ ଖୋଲ সিস্টেম খুলি দে ଛାଡ रो ହୋମ ବାନ୍ଧି ଦିଏ ଦେନେ ବୁଝି ଦିଆ হ্যাঁ কই তুমি বাঁধে ବାନ୍ଧୁ ସେ ଆମର ଆଣିବା ଗୋଟେ ତୁ ଗୋଟେ ଆଣିବୁ ବବୁଲ ପାଇଁ ହିସାବ ୟା ପାଇଁ ହିସାବ କରାଇଲା କାଇଁ ତାର କାଇଁ ହେଲା ବବଲୁ କାଇଁ ইয়ার কাই ହଁ ଅଛି এইଗୁଡା ଗୋଟେ ଆମେ ହଁ ଏଇ করে দেই দউছি সামনে তো পরে আসবে সব জীব কি করে আনতে না তো তার তার এই যে বাঁধা হবে খুলুছি ঝিও তা কিতা বাঁধাই যা যে খুলু তোর কা ইয়ার কাই ইয়াকে বান্ধা দরি হ্যাঁ তারপর যে চিন্তি খালি বাঁধ পারুনি ছুয়া লোক তুমি দিয়ে লগে দিয়ে তো কাকি আনে তুই বাঁধ বাঁধ নে বাঁধ ভাই হাতে বাঁধ ফুল এটি পড়ি তুই ধর মু ধর আ কাকি আছে বাঁধতে বড় ଫୁଲଟା ଚାପିଛି ବାବା তো ছু ତ ଗାଈ ଏଠି କେତେ ଭିଡ଼ ଦେଖ ଖାଲି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧୁଛନ୍ତି ଖାଲି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧୁଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ଆମକର ବାନ୍ଧା ସରିଗଲା ବର୍ତ୍ତମାନ କଟିଆ କଟିଆ ପୁଣ୍ଡିଆ ମାନଙ୍କର ବାନ୍ଧା ହଉଛି ଏଇ ତୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଲୁ ଭଲ ଲାଗିଲା ରାକ୍ଷୀ କିସ ପିନ୍ଧିଛି ଚନ୍ଦନ ତୁ କିସ ପିନ୍ଧିଛୁ ইয়ার ফোকাস ইয়ার ফোকাস ওই চুয়াড় দাদা ତତେ ଭଲ ଲାଗିଲା
राखी बांध से भाई हाथ बांध दे चला ए चले इच्छा चले मत छू तू खाली मत धरी रख मिठाई खाइलो मिठाई पेड़ अच्छी जाओ केने से बांधी हां तुमर मिठाई खाइलो बोल मीठे खाइ जो कोई दियो ए मिठाई खाइजो मैं मीठे दबो मिठाई खाइजो ना खोए बता दीदी खोए बो सब रुओ तुम्हारा आंख पका है ना अब आ टिके संगा को मीठे खोए दे गोटे रे नहीं से भाई की गोटे खोए दे रो गोटे रे देमी मिठाई ना भांगी देमी अल्प अल्प को सबने गुटिका खाइ बेर बेर नहीं खोआ से भाई के आगे खोए दे सी से रही है संगा को सब दिया जी हां मिठाई खाइ देला या को मिठाई खाइ देला वट लगी खाई दे ना अबरे ताको दादा को बांध दे जा हां दादा को चला नहीं दादा को बांध दे बस रो मसन काट दे गन अपन कर दिया ऐसे मीठे से को देना मसीदर भांगी की देनी से छुआ मीठा तो गाइज राखी बांधा सरीगला बर्तमान जीवा जे जा काम बहुत अच्छी हमर बड़ भाई बसिक दोली झुलुचन राखी बांध सारिकी दादा को मीठा खोई देने तो हाँ कर बाबा हाँ कर दे खाई दे कोटी भुनी